नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम् महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेशिकायो नमस्ते नमस्ते प्रभु शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयं त्वदीयाय कार्याय बद्धाकटीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये अजन्याय च विश्वस्य देहीश शक्तिं सुशीलं जगत्येन नम्रं भवेत् श्रुतं चैव यत् कण्टकाकीर्णमार्गं स्वयं स्वीकृतं नः सुगं कारयेत् समुत्कर्षणीय श्रेयसस्यैकमुग्रं परं साधनं नाम वीरव्रतं तदन्तः स्फुरत्वर्षया ध्येयनिष्ठा हृदन्तः प्रजागर्तु तीव्रानिशं विजेत्री च नः सहता कार्यशक्तिर्विधायास्य धर्मस्य संरक्षणं परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रं समर्था भवत्वाशिषा ते भृशम्।